नमस्कार मु भूपेंद्र आपण समस्त को स्वागत जनाऊँ जहाँ हो जाइए शुरू शोर ना ज्ञान गुरु सीजन 2 आज्ञा आम जिते एकाठी रहू कौन जगिवा आम चिंता को टिके जगिवा माने कौन मन को आसूची कौन आम भावुचे सेटा को जगी जीवा जिते टिके किछि लोकों सहित आम अच्छू किछि बंधुं भितर आम अच्छू कौन जगिवा जीभ को टिके जगी जीवा आम कौन कहवा केमिति कहवा जदि यहीटा को जगी जीवा केते बढ़िया हेनी बहुत किछि बढ़िया हो हाँ हठात आप देखिले जीवन रे जे बहुत असुविधा होउची बहुत घटना एमती जीवन रे घटुची सही समय रे कौन करवा ना आम जहाँ भाव आम जीवन रे आम मन रे आसूची जदि आम ताकू जगी जीवा किंतु एमती भी समय आसे जो प्रभु को आशीर्वाद प्रबल मिले मिलेनी मिले ना हठात लगे जो सबकि बढ़िया होउची सही समय रे कौन जगिवा सही समय रे आम अहम भाव को जगिवा सही समय रे आम अहम भाव को जगिवा सबू जगी हो जीव आज टिके जगी जगी आम ये आज अध्याय को टिके आगे नवा चलतु वर्तमान मु दुई जन को मंच उपर को डाकिबी सर्वप्रथम मुझे जहाँ को डाकिबी सी आछंती कटक रु से होउचंती संतोष कुमार साहू गोटे जोरदार करताली सहित आम तांकु स्वागत जणेबा। संतोष भाई आपको नमस्कार। नमस्कार भाई स्वागत जनाऊँ आम ये मंच को आज्ञा चिन्हला चिन्हला भाया लगिला टिके भाई आपन कलाकार भाई छोटे आर्टिस्ट आज्ञा समस्ते सेमती कहते बहु वर्ष आप आम इंडस्ट्री रे काम करते नहीं कि खेल भाई भाव में टिके परिचित कि आज्ञा मो करियर आरंभ बेलू भी बोधे आपण सहित मुझे अल्प विषय काम कर मोर मन पड़ुची अरे वाह आपको ये पाई सतरे मु धन्य केमी अच्छा आपण भल अच्छे कौन भाविकी आम मंच को आसी आसिली आपण मानू देखी नथिली टिके बहुत वर्ष है देखिली किछि ज्ञान आहरण करी किछि जदि जानी कहबी आउ किछि जदि न जानी कहि परिबिनी आउ किंतु मु आपन पई कामना करिबि जे कम से कम एठू आध्यात्मिक बहिर उपहार जदि हबो ज्ञान गुरु रूपादी आपण निहाती एठू नै कि जानतो भगवान को इच्छा मु आउरी बेसी आपन विषय जानिबि किंतु वर्तमान निज जागा चलो आउ जन को मंच उपर को डाकिबा से आछंती कटक रु से होउचंती विक्रमादित्य भळ गोटे जोरदार करताली सहित आम तांकु स्वागत जणेबा आसंतु सर एठी विक्रमादित्य सर आपको नमस्कार स्वागत जनाऊँ आम ये मंच को केमिति अच्छंती बहुत भल अच्छे वाह कौन करती आपण सर ये आम छोटकाटिया माने कंपनी चाकरी छोट बड़ कौन चाकरी तो चाकरी हौ किछि नहीं आम पेशा जहाँ भी अच्छे घर चलवा कथा नहीं कि सर निशा कौन कौन करे भल पाती आध्यात्मिक लाइन टा भल लगे माने पाला देखा पुराण पथी पढ़ा एमती भल लगे चलते कौन गोटे भाविकी तो आम मंच को आसते भाविकी कौन सब सब ज्ञान गुरु आम टीवी देखू माने परोक्ष देखू ये पृथ्वी भाई के प्रत्यक्ष देखू आ महागुण को प्रत्यक्ष देखू जहाँ आम कौन जानू कि जानू जदि जानू कह सुंदर मनीष आप हस जन दूसरी चलते मुझे कामना करी कम से कम आध्यात्मिक बहिर उपहार जदि हम ता सहित ज्ञान गुरु रूपाधि निहाती एठू नहीं कि जातु बहुत बहुत धन्यवाद उभय वर्तमान आम सहित जहाँ का अपेक्षा वर्तमान मुझे आपण मैंने भी कारण जिते भी टे द्वंद्व आसो आप देखिए कि गुरुदेव आम सबू से द्वंद्व को धीरे धीरे दूरे देवे सी किए बहु ज्ञानी भारी गुणी अति सुंदर मनीष सी होती पंडित वीरेंद्र कुमार पंडा गोटे जोरदार करताली सहित आम स्वागत जणेबा। गुरुदेव आपको नमस्कार स्वागत जनाऊँ आम ये मंच को आज आम समस्त को कौन कहे ओम स्वस्ति पंथा मनुचरेम सूर्या चंद्रमसा विव पुनर्ददता घ्नता जानता संगमे बही संसार रे जो माने सर्वदा देई केबे दुखित हुअंती नाही देई सारला परे खुशी हुअंती जेमिति माँ पिला को खाइयो को देई साइला परे जेमिति खुशी हुए निजे खाइले सेते खुशी हुए ना आउ जो माने जानी छंती अन्य को जणैले खुशी हुए एवं जो माने केबे कहार क्षति करती नाही एई तीन जण लोक मान सहित संगति जदि सर्वदा रहिबो प्रभु आशीर्वाद पाई प्रार्थना करने को पड़ोनी प्रभु आशीर्वाद निश्चित पड़ो जीवन में चेष्टा करूँ जो माने देई खुशी हुअंती जो माने जणाई खुशी हुअंती
जो मैंने कहार क्षति करती नहीं से मानकर संगति रहंतु ईश्वर का आशीर्वाद लाभ कर जीवन को सफल करंतु यह ही समस्त मानक आशीर्वाद। वाह बहुत बहुत धन्यवाद गुरुदेव। मु भावी जहाँ गुरुदेव कहले प्रथम निज पाखे भी से गुणटा को बनईदबा से गुणटा को नहीं आसले मत लगुच केते बढ़िया हम। बहुत बहुत धन्यवाद गुरुदेव। आपन स्थान आपन अपेक्षा रही। गुरुदेव आम सहित उभय आम सहित अपेक्षा कहीं आरंभ हम लड़ई माने लड़ई भल पाइबार लड़ई प्रश्न उत्तर लड़ई ज्ञानर जहाँ हो जाइए शुरू शोर ना ज्ञान गुरु सीजन 2। आम गहणार बर्तमान संतोष सर वो विक्रमादित्य सर अच्छा उभय को पुणी थे स्वागत जनाऊँ। अल्प बेस नियम बुझे दूसरी 5टी प्रश्नर कथा जदि आम 5टी प्रश्नर सठिक उत्तर दौचे एठू ज्ञान गुरु उपाधि आम निहाती नहीं जावा आउ जदि कम से कम 3टी प्रश्नर सठिक उत्तर दौचे तो आध्यात्मिक बहिर उपहार आम एठू निहाती नहीं जाऊे। प्रथम प्रश्न बजर पर जी आगुआ बजर दबाइबे प्रश्न पाखक चली जो उत्तर भूल हो प्रश्न आउ जन पाखक चली आउ गोटे प्रश्न 30 सेकेंड समय मिल जदि गोटे प्रश्न उभय भूल उत्तर दौरान नियम बंधा उभय को एठू विदाय नहीं जावाक पड़ो। विक्रमादित्य सर बुझीगला सर पूरा माने बजर को धर देइचंदी कहले जा हे जा मोर बजर मो कथा सुनु नांती ए कहला एडा तो मु सुनी थिला गुरु मु प्रश्न जेतल भी पचारिबी मो प्रश्न पचारि सारिला परे बजर दबेबे। अच्छा विक्रमादित्य सर ये नार भारी दम अछि नाटा किए देइथिले नाटा जेजे देथिले जेजे देइथिले घरे किए के अछंती बापा माँ सान भाई आ पुत्रा जियारी अछन समस्ते पूरा सह परिवार आज्ञा आपण बाहा आइचंती आज्ञा केते छुआ आपनकर गोटाए पुआ गोटाए झियो गोटे पुओ गोटे झियो आज्ञा मैडम घरे अछन घर मैं कौन करंती मैं गृहिणी ओहो मत लगे हठात कही था जे झगड़ा करंती ना ना करंती नहीं ना केबे हुए नहीं ना वाह भाग्यवान सर आपण सतरे आपन घरे झगड़ा हुए नहीं ना ना कहिचंती जम्मा सेठी कहबन जदि ना, कहिथिबो देखिबो ना झगड़ा हुए आम घरे कहीं होची माने आम समस्त मु जेती चिन्हिची आम परिवार माने 2-4 दिन जदि न हैला से पंचम दिन माने समस्त अड़ुआ लागिबो कोन असुविधा ହେଇची घरे झगड़ा होनी संतोष सर घरे किए किए अछंती घरे माँ अछंती धर्मपत्नी अछंती 2 पुओ अछंती सान भाई 3 जण अछंती भाई बो अछंती भाई मानकर पिला माने भी अछंती। बहुत बढ़िया सर से माहौलटी माने परिवार सहित समस्त मिसिकी रहिबा समस्त भाग्यर न थाए किंतु जदि मते उभय मते कहिबे ताले प्रथम प्रश्न बजर पे प्रश्न मु नहीं कि आसीबी जदि आपण प्रस्तुत अछन आज्ञा प्रस्तुत सर आज्ञा आपण तो आरंभरू प्रस्तुत थिले बजर को छाड़ी ना पर्यंत चलतु मु एडी पुणी थरे कहि दिए जे मु प्रश्न सुनी सारला परे बजर दबेबे सर ठीक अछि। मार्तंड केउ देवतांक आउ गोटिए ना विक्रमादित्य सर अल्परे आगुआ आपंकर बजर दबिची प्रश्न आपण पाखक चली जाउची आरंभरू आपण प्रस्तुत हेकि थिले प्रश्न होउची आउ थरे सुनी दियंतु। मार्तंड केउ देवतांक आउ गोटिए नाम ऑप्शन होउची शिव शनि सूर्य कुबेर आपंक समय आरंभ होउची वर्तमान सूर्य सूर्य यदि कहिबे ताला पकेबी चाहिए आपण बदली आज्ञा ताला पकेबी आज्ञा शेष निष्पत्ति आज्ञा पूरा आत्मविश्वास रे कहउचंती आज्ञा ताला पकेबी सर आज्ञा शेष निष्पत्ति आपंकर आज्ञा सूर्यर ताला पड़ला सर जदि ठीक गोटे पाहाच चढ़े जदि भूल ये प्रश्न संतोष सर पाक चली कौन लगुच संतोष सर ये ठीक ना भूल सूर्य ठीक आज्ञा तो आप आसबनी नहीं आसबनी बहुत पाखापाखि आप बजर भी था बढ़िया लगे किंतु अल्परे आगुआर थे आमर विक्रमादित्य सर ताला पड़ जाइए जेहेतु आप कहले सूर्य विक्रमादित्य सर सूर्य हूँ सठिक उत्तर बहुत बढ़िया गोटे पाहाच चढ़िले सर मने मने क्या डाकिले हठात क्या स्मरण कले सामने तो गुरुदेव अच्छा नहीं ता सहित भी गोटे मनरे गोटे कौन गोटे स्मरण कले कौन गोटे धीरे से कले प्रभु को कले ना आज्ञा ठीक तो आज्ञा मु ठीक देखिली ता माने वाह किए बेसी खुशी हेबे सर घरे समस्त खुशी बापा माँ समस्त खुशी समस्त खुशी हेबे अति सुंदर जदि मते कहिबे ताले द्वितीय प्रश्न नहीं आपण पाखु आसीबी आज्ञा प्रस्तुत अछंती आज्ञा पूरा प्रस्तुत हौ द्वितीय प्रश्न मन देकी सुनिबे सर प्रश्न होची ओडिया साहित्यर केउ काव्य रे अति लोकप्रिय बढ़ाई देले पयर भावग्राही रघुवीर
गीतटी रही ऑप्शन होची विदग्ध चिंतामणि वैदेहिस विलास लावण्यवती रसकल्लोळ आपन समय आरंभ होची वर्तमान वैदेश विलास आपण कहले वैदेहिस विलास जदि कहबे ताला पकेबी चाहिए आपण बदली पारिबे आज्ञा वैदेश विलास शेष निष्पत्ति आपनकर आज्ञा ताला पकेबी आज्ञा पकेबी सर आज्ञा ताला पड़गला सर जदि ठीक दुईटी पाहाच आपण चढ़े जदि भूल संतोष सर पाखु कि प्रश्न चली कौन लगुच संतोष सर वैदेश विलास आपण भी जानी हाँ यहाँ आम रामायण करूँ रामलीला करूँ आ पिला बेलू चलते बहुत बढ़िया आपन को लगुच किंतु मो पाखे जहाँ सूचना अच्छी सर आप तो खाली हसिले विक्रमादित्य सर मुझे कहवा पूर्व आप हसुँच कहीं एत हसुँच कि हसिले भल माने मत भारी भल लगे जो मैंने हसती आम समग्र टीवी कि मुझे प्रार्थना मो घर केवल प्रार्थना चले मुझे केवल ज्ञान गुटा मोर 1 नंबर सब आध्यात्मिक केवल आध्यात्मिक देखे तेणु सब देखुचे ज्ञान गुरु तेणु जहाँ खाली शुणिक टीवी जानी सब देखुचे आपंकर भूमिया एक्शन एक्शन हस लगुच तमें मुझे एक्शन करी मुझे सीधा सड़क जी प्रश्न उत्तर पचारिदेवी आउ कुआड़ू आउ कि कर हौ जेहेतु आप कहले आप उत्तर ग्रहण हो सारी वैदेश विलास वैदेश विलास हूँ सर सठिक उत्तर बहुत बढ़िया दुईटी पाहाच आप चढ़िले स्मरण सरीगला पर मुझे पचारि क्या आप स्मरण कले चलते कथा को नहीं गुरुदेव पाखक जापर आध्यात्मिक बहिर प्रश्न नहीं मुझे पाखक आसवि गुरुदेव कौन कहे रामायण आम भारत में रामायण अनेक प्रकार लिखाई किंतु वाल्मीकि रामायण हूँ प्रामाणिक रामायण तापरे अत्यंत रामचंद्र लीला वर्णना कर रामचरित मानस दांडी रामायण विभिन्न प्रकार रामायण अच्छी विभिन्न भाषा से किंतु वाल्मीकि रामायण नथिले भी यही जो प्रसंग बढ़ाई देले पयर जो रघुवीर जो आम रोचु से गोटे कथा हूँ जे विवाह करने उद्देश्य जानकी को विवाह करने उद्देश्य एपटू नहीं जाऊे नदी पार हो राज्य को प्रवेश करते से समय अहल्या जो प्रस्तर थिले तार मध्य एक वैदिक उदाहरण अच्छी अहनी लियते इति अहल्या दिन जोठी लीन हुए ताकू संध्या कहती ये अनेक आलंकारिक वर्णना सब अच्छी से नौका जो नाउरी भय कला जदि मो नौका को ये स्पर्श कले काले जीवंत हो मो बेपार बुड़ीज तेणु से भय करी कही जे जेतबले पयर बढ़ई देले से ये कौन करें पादटा को प्रथमे धोईदे तापर ताको पोछि पत्र बिछे पुणी भय थिला काले जदि पुणी रामचंद्र लगिला मो नौकाटा नायिका हो नौका नायिका हेले बुड़ब भला जो शब्द कहते तेणु से पयर को धोई माने पाद को धोई परिष्कार करी निज वस्त्र रे पोछि एवं तले पत्र बिछे बसई नहीं अर्थ से कहुई जे ब्रह्मा शंकर जो पाद धोई न पारे से पाद को धोइले अर्थ जेतले देवता साधु सन्थ विद्वान मानकर अति सत्कार करने सुजोग मिले जानवे सबुठार गोटे श्रेष्ठ सुजोग मिला जीवन में केवे गुरु गुरुजन मान को अपमान करने और सम्मान दियो या द्वारा जीवन सफल हो बहुत सुंदर उदाहरण केते सुंदर भाव आम समस्त को कथाटी बुझेदेले गुरुदेव बहुत बहुत धन्यवाद आउठी अति सुंदर और चमत्कार भाव में विक्रमादित्य सर दुईटी प्रश्नर सठिक उत्तर दे हसुंच बहुत भल लगे सर जेहेतु आप सबू कार्यक्रम आमर माने खास करके आम ज्ञान गुरुटा आरंभ रू देखुंट पूरा मत बुझी जाइए मत बर्तमान भय लगे विक्रमादित्य सर नाटा शुणिला बेलू बढ़िया लगे अच्छा सर संतोष सर ये अच्छा मोर मन अच्छी खेल भाई से नाटा केमती पड़ा आप माने सी मुझे कथा कथार मानिया गोटे खेल कहीदिए तेणु इंडस्ट्री समस्त खेल भाई ना जानते संतोष ना कहीं कहीपर मुझे तो जान नी ना आपको देखला पर मोर टिके मन पड़ा आ मो मन अच्छे मुझे भावुँ बोधे 14-15 वर्ष पूर्वर बोधे मुझे सहित जहाँ आज्ञा कुआड़े गले तापर मु डबिंग लाइन रे वर्तमान बहुत आपण डबिंग रे विजुअल काम करूची अल्प अल्प करूची काम आपण एक्टिंग भी करी छी एक्टिंग बहुत करची एक्टिंग विशेष कर तरंग रो बहुत एक्टिंग करची चलंतु कोन करबा सर हम नियम रे किछ नै मु नियम रे सी भिडी नै गले बजार माध्यम रे बर्तन
सी जदि छाड़े सुजोग आसीपर न ନାଇଁ ନ ଆସିଲେ ବି କିଛି ମନ ଦୁଃଖ ନାହିଁ ମୁଁ ଭାରି ଖୁସି ଗୋଟେ ଜାଗାରେ ଆସିକି ଠିଆ ହେଇଛି ମୁଁ ଟିକେ ଆପଣମାନଙ୍କ ସଙ୍ଗତରେ ଅଛି ସେମିତି କିଛି ହାର ଜିତ ନାହିଁ ମନରେ ଦୁଃଖ ନାହିଁ କ୍ଲେଶ ନାହିଁ ଆମେ ସେତେ ମାନେ ଗୋଟେ ଜିତିବା ହାରିବା ସେଇଟା ନୁହଁ କିଛି ଜ୍ଞାନ ନେବା କିଛି ଶୁଣିବା ଭଲ ଲାଗୁଛି ବଢ଼ିଆ बहुत बढ़िया First बहुत बहुत class. धन्यवाद तो विक्रमादित्य सर जदि कहे तृतीय प्रश्न आध्यात्मिक बहिर प्रश्न नहीं मुझे पाखक आसबि ଆଜ୍ଞା प्रस्तुत अच्छा ଆଜ୍ଞା तृतीय प्रश्न आध्यात्मिक बहिर प्रश्न मन देकी शुणिबे महापुरुष हाड़ीदासଙ୍କ जन्म केउं ग्राम रे होइथिला ऑप्शन होउची जाजपुर रो छतिया जाजपुर रो चंपापुर जाजपुर रो नेलिया जाजपुर रो सोलर आपनको समय आरंभ होउची वर्तमान ଯାଜପୁର ଚମ୍ପାପୁର जाजपुर रो चंपापुर ଚମ୍ପାପୁର चंपापुर आपण कहउचंती जदि कहिबे ताला पकेबी सर चाहिले बदली पारे ଆଜ୍ଞା जाजपुर रो चंपापुर रे ताला पकेबी सर ଜନ୍ମ ହେଉଛନ୍ତି ଯାଜପୁର ଚମ୍ପାପୁର शेष निष्पत्ति आपंकर ଆଜ୍ଞା आत्मविश्वास रे कहउचंती ଆଜ୍ଞା अवश्य वर्णना करके बुझिया पे आपण चेष्टा करछंती से ठीक कि भूल मु जानी नहीं किंतु आपण वर्णना करछंती ताला पड़ीगला सर ये ठीक ना भूल मु भी जानी नहीं संतोष सर आपन कोन लागुची ଠିକ ସେ ବାବୁ ସେଇଠୁ ଆସିଛନ୍ତି ओहो ଚମ୍ପାପୁର ମୁଁ ଆସୁ ଆସୁ ପଚାରିଲି ମୁଁ କହିଲି ଭାଇ ଆପଣଙ୍କ ଘର କେଉଁଠି ନା ସେଇ ଯେଉଁଠି କହିଲେ ଶନିପଡ଼ିଆ ଗୋବିନ୍ଦପୁର ପାଖରେ ଚମ୍ପାପୁରକୁ ଲାଗିଛି ଆଉ ସେ ତ ଆଗେ କହିବେ ନା ହାଡ଼ିଦାସଙ୍କ ଜନ୍ମସ୍ଥାନ ଛତିଆ କିନ୍ତୁ ଚମ୍ପାପୁର ଆପଣଙ୍କ ପରିଚୟରେ ଆମେ କଟକ ଆପଣଙ୍କୁ ଲେଖି ଜିଲ୍ଲା ଆଜ୍ଞା ଆମର କଟକ ଆଚ୍ଛା ଜିଲ୍ଲା କଟକ ପାଇଁ ଆପଣ ଭାଇଆ ଛତିଆ ମାନେ ଛତିଆର ପାଖ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ହଉ କିନ୍ତୁ ମୋ ପାଖରେ ଯାହା ସୂଚନା ଅଛି ସାର୍ ଆପଣ ହସନ୍ତୁନି ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ ସାର୍ ମୁଁ ଆଉ କିଛି କହିପାରୁନି କିଛି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଆପଣଙ୍କୁ ନେଇକି ଯାଇପାରୁନି ଆପଣ କହିଲେ ଯାଜପୁରର ଚମ୍ପାପୁର ସଠିକ ଉତ୍ତର ସାର୍ ବହୁତ ବହୁତ ଅଭିନନ୍ଦନ ଆପଣଙ୍କୁ ଏଠୁ କମ୍ ସେ କମ୍ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବହିର ଉପହାର ନିହାତି ଏଠୁ ନେଇକି ଯାଉଛନ୍ତି ଏବେ କେମିତି ଲାଗୁଛି ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ଘରେ କିଏ ସବୁଠୁ ଅଧିକା ଖୁସି ହେବେ ସମସ୍ତେ ଖୁସି ବାପା ଅଧିକା ଖୁସି ବାବା କ'ଣ କହିକି ପଠେଇଥିଲେ ବାପା କହିଲେ ଯା ଯା ଯେତିକି ଜାଣିଛୁ କହିବୁ ଆଉ ସନ୍ତୋଷ ସାର୍ ମାନସିକ ଚାପ ଟିକେ ବଢିଲା ନା ମାନସିକ ଚାପ କାହିଁ ରହିବ ବୁଲି ଚାଲିକି ଯିବି ଆଉ ଚାଲନ୍ତୁ ବହୁତ ବଢିଆ ଆଉ ଯଦି ନାଇଁ ନା କିଛି ନାହିଁ ଯଦି ସୁଯୋଗ ଆସିଲା ବଢିଆ ନ ଆସିଲେ ବି ବଢିଆ ମୁଁ କହୁଛି ତା କାରଣଟା ମୁଁ କହିବି ମଝିରେ ଆଜ୍ଞା, ଆପଣ ଆଜ୍ଞା। ଜାଣିଛନ୍ତି ନିୟମ ତ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆମର ସାର୍ ଆଜ୍ଞା। ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ ସାର୍ ଯଦି କହିବେ ଆପଣ ଯଦି ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି ଚତୁର୍ଥ ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବି ଆଜ୍ଞା ମନ ଦେଇକି ଶୁଣିବେ ଚତୁର୍ଥ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ଶ୍ରୀ ଲିଙ୍ଗରାଜ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ରୁକୁଣା ରଥଯାତ୍ରା କେଉଁ ଓଡ଼ିଆ ମାସରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହୁଏ ଅପସନ୍ ହେଉଛି ବୈଶାଖ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଚୈତ୍ର ଫାଲ୍ଗୁନ ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ଶ୍ରୀ ଲିଙ୍ଗରାଜ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ରୁକୁଣା ରଥଯାତ୍ରା କେଉଁ ଓଡ଼ିଆ ମାସରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହୁଏ ବୈଶାଖ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଚୈତ୍ର ଫାଲ୍ଗୁନ ବୈଶାଖ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଚୈତ୍ର ଫାଲ୍ଗୁନ ସମୟ ଚାଲିଛି ସାର୍ ବୈଶାଖ କମ୍ ସମୟ ଅଛି ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ସାର୍ ବୈଶାଖ ସମୟ ସରି ଆସିଥିଲା ବୈଶାଖରେ ତାଲା ପଡ଼ିଛି ଯଦି ଠିକ୍ ଆପଣ 4ଟି ପାହାଚ ଚଢ଼ିବେ ଯଦି ଭୁଲ ସନ୍ତୋଷ ସାର୍ଙ୍କ ପାଖକୁ କିଏ ପ୍ରଶ୍ନ ଚାଲିଯିବ ଯେହେତୁ ଆପଣ କହିଲେ ବୈଶାଖ ହେଉଛି କ'ଣ ଲାଗୁଛି ସନ୍ତୋଷ ସାର୍ ନୁହଁ ନୁହଁ ଭୁଲ ସାର୍ ସେ କହିଲେଣି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କ ସହିତ ଏକମତ ଥିଲେ ଠିକ୍ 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 ମୁଁ ଟିକେ ପ୍ରଥମ ଥର ଆପଣ ଟିକେ ଅଟକିକି ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି କନଫ୍ୟୁଜ ଅଛନ୍ତି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଅଛନ୍ତି ଆପଣ ବୈଶାଖ ହେଉଛି ସାର୍ ଭୁଲ ଉତ୍ତର ବୈଶାଖ ଏଠୁ କଟି ଯାଉଛି ଆଉ 3ଟି ଅପସନ୍ ସନ୍ତୋଷ ସାର୍ ଏ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣ ପାଖକୁ ଚାଲି ଯାଉଛି ପୁଣି ଥରେ ପ୍ରଶ୍ନ ଶୁଣି ଦିଅନ୍ତୁ ଶ୍ରୀ ଲିଙ୍ଗରାଜ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ରୁକୁଣା ରଥଯାତ୍ରା କେଉଁ ଓଡ଼ିଆ ମାସରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହୁଏ ବୈଶାଖ ହଟିଗଲା ଆଉ 3ଟି ଅପସନ୍ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଚୈତ୍ର ଫାଲ୍ଗୁନ ଚୈତ୍ର ତାଲା ପଡ଼ିଗଲା ସାର୍ ମୋ ହାତରେ ଆଉ କିଛି ଆଜ୍ଞା, ନାହିଁ ଆଜ୍ଞା, ଆଜ୍ଞା। ଶେଷ କାରଣ ଦ୍ୱିତୀୟ ଥର ଯେତେବେଳେ ସୁଯୋଗ ଆସେ ଆଉ ଅପସନ୍ ନଥାଏ ବା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିପାରିବିନି ଯେ ଆଉ କ'ଣ ଆପଣ ଉତ୍ତର ଦେଇପାରିବେ ଚୈତ୍ର ଅଶୋକାଷ୍ଟମୀରେ ରଥଯାତ୍ରା ହୁଏ ରାମନବମୀରେ ରାମଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ପାଳନ ହୁଏ ଆଉ ସନ୍ତୋଷ ସାର୍ ଠିକ ଉତ୍ତର ହୁଁ ଠିକ ଉତ୍ତର ନାଇଁ ସାର୍ ନାଇଁ ସାର୍ ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ ସାର୍ ନାଇଁ ସଠିକ ଉତ୍ତର ବହୁତ ବଢ଼ିଆ ଗୋଟିଏ ପାହାଚ ଚଢ଼ିଲେ ସାର୍ ଏବେ କେମିତି ଲାଗୁଛି
ଆଗରୁ ଯେମିତି ଲାଗୁଥିଲା ସେମିତି ଲାଗୁଛି ଆରେ ବା ଖୁସି ସେମିତି ଖୁସି ସେମିତି ଖୁସି ଲାଇଟ୍ କ୍ୟାମେରା ସବୁବେଳେ ତ ଆମ ଉପରେ ରହିଥିବ ମରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୁଝି ଯାଇଛନ୍ତି ନାଇଁ କି ଆଜ୍ଞା। ଯୋଉମାନେ ଏଇ କ୍ଷେତ୍ରରେ ଥାଆନ୍ତି ମତେ ଲାଗେ ଜୀବନଟାକୁ ଭାରି ଆଜ୍ଞା। ପାଖରୁ ଦେଖିକିରି ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି ଆଉ ବୁଝି ଯାଆନ୍ତି ଗୋଟେ ସମୟ ପରେ ଗୋଟେ ଯେହେତୁ କଳାକାର ଆପଣ ଆସିଛନ୍ତି ଗୋଟେ କ'ଣ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ଡାଇଲଗ ଆମକୁ ଶୁଣି ଦିଅନ୍ତୁ ନା ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା କି କଥା ଗୋସେଇ ମହାପୁର ହେଥିଲାଗି ତ ମୁଇଁ ଆସିଲି ମୁଇଁ ସପନରେ ଦେଖିଲି ଶୋଇଥିଲି ମୁଇଁ ଶୋଇଥିଲି ସପନରେ ଦେଖିଲି କିଏ ଗୋଟେ ମୋତେ ଆସି କହୁଛି ଆରେ ଯାରେ ଗୋସେଇ ମହାପୁର ମାନେ ଆଇଛନ୍ ତାଙ୍କୁ ନଈପାରି କରି ଆଣିବୁ ମୁଇଁ ତ ଆସି ହଟିଆକୁ ବଟିଆକୁ ଡାକିଲି ଆରେ ଆରେ ଗୋସେଇ ମହାପୁର ମାନେ ଆଇଛନ୍ ତାଙ୍କୁ ନେଇକରି ଆସିବା ଯା ହଉ ଆପଣମାନେ ଆସିଗଲେ ବହୁତ ଭଲ ହେଲା ମୁଇଁ ଆଗ ପାଣି ଆଣି ପାଦଟା ଧୋଇ ଦିଏ ଏ ଟିକେ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଅତି ସୁନ୍ଦର ଥିଲା ଆଉ ଭଲ ଲାଗିଲା ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆପଣ ପରିବେଷଣ କଲେ ଆଜ୍ଞା। ମୁଁ କଥା ରଖିଲି ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଯଦି କହିବେ ସାର୍ ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ଆପଣ ପାଖକୁ ଆସିବେ ଆଜ୍ଞା। ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଭଗବାନ କେଉଁ ଅସୁର ନିଧନ ପାଇଁ ହୟଗ୍ରୀବ ରୂପ ହୋଇଥିଲେ ଅପସନ୍ ହେଉଛି ଅଘୋର ହୟଗ୍ରୀବ ନରକାସୁର ଶଙ୍ଖାସୁର ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ଭଗବାନ କେଉଁ ଅସୁର ନିଧନ ପାଇଁ ହୟଗ୍ରୀବ ରୂପ ନେଇଥିଲେ ବା ହୋଇଥିଲେ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଅଘୋର ହୟଗ୍ରୀବ ନରକାସୁର ଶଙ୍ଖାସୁର ହୟଗ୍ରୀବ ଯଦି କହିବେ ତାଲା ପକେଇବି ସାର୍ ଚାହିଁଲେ ଆପଣ ବଦଳି ଆଜ୍ଞା ପାରିବେ ଆଜ୍ଞା ତାଲା ପକାନ୍ତୁ ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ସାର୍ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ତାଲା ପକେଇବି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ସମୟ ସରି ଆସୁଛି ହୟଗ୍ରୀବରେ ସାର୍ ତାଲା ପଡ଼ିଛି ଯଦି ଠିକ୍ ଆଜ୍ଞା ଆପଣ ଦୁଇଟି ପାହାଚ ଚଢ଼ିବେ ଯଦି ଭୁଲ ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ ସାର୍ଙ୍କ ପାଖକୁ ଏ ପ୍ରଶ୍ନ ଚାଲି ଆସିବ ଆସିବ ତାମାନେ ମୁଣ୍ଡ ଏମିତି କଲେଣି ମାନେ ଆସିବ ଆସିବନି ନା ଆଚ୍ଛା ଆସିବ ନାହିଁ ଆଚ୍ଛା ତାମାନେ ଭୁଲ ତାଙ୍କର ଠିକ ଉତ୍ତର ନା ଠିକ ସାର୍ କିନ୍ତୁ ଏକମତ ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତରରେ କହୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ସାର୍ ମୋ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣ ବୁଝିଛନ୍ତି ନା ଆଜ୍ଞା ମୋ ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା ଭଗବାନ କେଉଁ ଅସୁର ନିଧନ ପାଇଁ ହୟଗ୍ରୀବ ରୂପ ହୋଇଥିଲେ ବା ନେଇଥିଲେ ଆପଣ ନିଜେ କହୁଛନ୍ତି ଯେ ହୟଗ୍ରୀବ ହୟଗ୍ରୀବ ତାଲା ପଡ଼ିଛି ସାର୍ ହୟଗ୍ରୀବ ହେଉଛି ସାର୍ ଠିକ ଉତ୍ତର ବହୁତ ବଢ଼ିଆ ଦୁଇଟି ପାହାଚ ଚଢ଼ିଲେ ବହୁତ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସର ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି ଟିଭିରେ ଦେଖିଥିଲି ମାରୁଥିଲେ ମନେ ଥିଲା ଭଗବାନ ଯାଇକି ଆଜ୍ଞା ସେଇ ରୂପରେ ସେଇ ସେଇ ରୂପ ରୂପରେ। ଧାରଣ କରିକିରି ଆଜ୍ଞା, ଆଜ୍ଞା। ନାଇଁ ନିଧନ କରିଥିଲେ ହଉ ସାର୍ ଯଦି କହିବେ ତାହେଲେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବହିର ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବି ଆଜ୍ଞା ଆପଣ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ସାର୍ ଏ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବହିର ପ୍ରଶ୍ନ ମନ ଦେଇକି ଶୁଣିବେ ସାର୍ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ରାବଣ ପୁତ୍ର ମେଘନାଦଙ୍କ ପତ୍ନୀଙ୍କ ନାମ କ'ଣ ଅପସନ୍ ହେଉଛି ତିଳୋତ୍ତମା ସୁନୟନା ସୁଲୋଚନା ତ୍ରିଜଟା ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ସୁଲୋଚନା ମୋତେ ପଚାରିଲେ ନା କହିଲେ ନାଇଁ ସୁଲୋଚନା ଠିକ ଉତ୍ତର ଠିକ ଉତ୍ତର ନାଇଁ ମୁଁ ଇଏ ରାମାୟଣ ମୁଁ ରାମଲୀଳା ଲୋକ ତ ଆଚ୍ଛା ତାମାନେ ତାଲା ପକେଇବି ଆଜ୍ଞା ଇନ୍ଦ୍ରଜିତ ମେଘନାଦ ଜଣେ ଆଜ୍ଞା। ରାବଣ ପୁତ୍ର ଓକେ ସୁଲୋଚନା ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ନାଁ। ମାନେ ଆପଣ ଉତ୍ତର ଦେଇଦେଲେ ତା ସହିତ ଠିକ ଭୁଲ ବି ଆପଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଗଲେ ଯେ ଠିକ ଉତ୍ତର ନ ହେଇପାରେ ସନ୍ତୋଷ ସାର୍ ଆଜ୍ଞା ସାର୍ ବା ଖେଳ ଭାଇ ଆଜ୍ଞା। ଆମେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିରେ ଆପଣଙ୍କୁ ଖେଳ ଭାଇ ହିସାବରେ ଯାଉ ବହୁତ ବର୍ଷ ପରେ ମୁଁ ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ସାମ୍ନାରେ ଆଜ୍ଞା, ଦେଖିଲି। ଆଜ୍ଞା। ଭାରି ପରିବର୍ତ୍ତନ ଅଳ୍ପ ବେଶୀରେ ଟିକେ ସାଇଜରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ହେଇଛି ମୁଁ ଆଉ। ପତଳା ଥିଲି ଆଉ ସେତେବେଳେ ମୁଁ ଆସିଷ୍ଟାଣ୍ଟ କରୁଥିଲି ଗୀତ ଆଲବମ୍ ଗୀତ ସବୁ ହଉଥିଲା ବହୁତ ବଢିଆ ସାର୍ ଚାଲନ୍ତୁ ତାଲା ପଡ଼ିଯାଇଛି ସାର୍ ମୁଁ ତ ଜାଣି ନାହିଁ ଆଜ୍ଞା ଆପଣ କହିଲେ ସୁଲୋଚନା ଆଜ୍ଞା ଯେହେତୁ ଆପଣ ନିଜେ କହିଲେ ଯେ ଆପଣ ରାମାୟଣ ଉପରେ ଟିକେ ଆଜ୍ଞା। ଦକ୍ଷତା ରହିଛି ସୁଲୋଚନା ହେଉଛି ସାର୍ ଆଜ୍ଞା ଠିକ ଉତ୍ତର ସଠିକ ଉତ୍ତର ସାର୍ କମ୍ ସେ କମ୍ ଆପଣ ବି ଏଇଠୁ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବହିର ଉପହାର ନିହାତି ନେଇକି ଯାଉଛନ୍ତି ବହୁତ ବହୁତ ଅଭିନନ୍ଦନ ଆପଣଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଚତୁର୍ଥ ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବି ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଅତି ସୁନ୍ଦର କବି ବାଣଭଟ୍ଟ କେଉଁ ରାଜାଙ୍କ ରାଜସଭାରେ ଥିଲେ ଅପସନ୍ ହେଉଛି ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ କନିଷ୍କ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନ ରାଜା ବେଣ ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ପୁଣି ଥରେ କହିଦେଉଛି ସାର୍ କବି ବାଣଭଟ୍ଟ କେଉଁ ରାଜାଙ୍କ ରାଜସଭାରେ ଥିଲେ ଅପସନ୍ ହେଉଛି ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ କନିଷ୍କ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନ ରାଜା ବେଣ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନ ସାର୍ ଆପଣ କହିଲେ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନ ଯଦି କହିବେ ତାଲା ପକେଇବି ଚାହିଁଲେ ବଦଳି ପାରିବେ ନାଇଁ ତାଲା ପକେଇ ଦିଅନ୍ତୁ କନଫ୍ୟୁଜରେ କହିଛି କିନ୍ତୁ ମୁଁ ପଢ଼ିଛି ଟିକେ ମନେ ପଡ଼ୁଛି ତାଲା ପକେଇବି ସାର୍ ଆଜ୍ଞା ନିଜେ କହିଲେ ଯେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ କହିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ପଢିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା, ଆଜ୍ଞା। ତ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଆଉ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ପକେଇଲି ହଁ, ନାହିଁ ନାଇଁ ତା ମାନେ ନୁହଁ ଯେ ମୁଁ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ପକାଏ ନାଇଁ
ଆପଣ କହିଲେ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନ ଅଳ୍ପ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଅଳ୍ପ କୋଉଠି ପଢିଛନ୍ତି ପଛ ମନରେ କୋଉଠି ଗୋଟେ ମନ ପଡୁଛି ସେଇଭଳିଆ କିଛିରେ ଆଜ୍ଞା, ଆପଣ ଆଜ୍ଞା। ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି ଗ୍ରହଣ ହେଇସାରିଛି ତାଲା ପଡ଼ିଯାଇଛି ଯଦି ଠିକ୍ ଗୋଟେ ପାହାଚ ଦୂରରେ ରହିବେ ଜ୍ଞାନଗୁରୁ ଉପାଧିଠୁ ଆଉ ଯଦି ଭୁଲ ଯିଏ ଅପେକ୍ଷାରେ ରହିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା। ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ ସାର୍ କ'ଣ ଲାଗୁଛି ସାର୍ ସନ୍ଦେହ ଅଛି। ଆଜ୍ଞା ସନ୍ଦେହ ଅଛନ୍ତି ଆପଣ ଆପଣଙ୍କ ମନରେ କୋଉ ଉତ୍ତରଟି ଆସୁଛି ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ କନିଷ୍କ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନ ରାଜା ବେଣ ସନ୍ଦେହରେ କହିଛ ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ ସନ୍ଦେହରେ ଆପଣ କହିଛନ୍ତି ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ ଯାହା ହୁଏ ଆପଣ ଏକମତ ହେଲେ ମାନେ କଥା ବୁଝିଲେ ଆମକୁ ବୁଝେଇଲେ ବି ତାଲା ପକେଇଦେଲି ସାର୍ ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତରେ ଗ୍ରହଣ କରିଦେଲୁ ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତର ଯଦି କହିଥାନ୍ତେ ରାଜା ବେଣ ଭୁଲ ହେଇଥାନ୍ତା କିନ୍ତୁ ଯଦି କହିଥାନ୍ତେ କନିଷ୍କ ସାର୍ ଇଏ ବି ଭୁଲ ହେଇଥାନ୍ତା ଉଭୟ ଭୁଲ ହେଇଥାନ୍ତେ ଉଭୟଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟିଏ ଉତ୍ତର ସେ ଆପଣଙ୍କୁ ବି ହେଇପାରେ କାରଣ ଉଭୟ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ କହିଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ କାହାର ଠିକ୍ ଲାଗୁଛି ସାର୍ ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ ସାର୍ କନଫ୍ୟୁଜରେ କହିଛି ମାନେ ମୁଁ ନାଇଁ ଆପଣଙ୍କର ଠିକ୍ ଲାଗୁଛି କି ସାରଙ୍କର ଠିକ୍ ହେଇଥାଇପାରେ କ'ଣ ଲାଗୁଛି ସାର୍ଙ୍କର ଠିକ୍ ହେବ ସେଟା 1 ନମ୍ବର। ହଉ ଆପଣ ତାହେଲେ ମାନେ ବୁଦ୍ଧି ଲଗେଇକିରି ଆପଣ ଆଉ ଗୋଟେ ଜାଣିକି ଉତ୍ତର ଦେଲେ କନଫ୍ୟୁଜରେ କାଳେ କାଳେ ଏଇଟା ନ ହେବ ଯଦି ଆଉ ଗୋଟେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ବହୁତ ସୁନ୍ଦର ସାର୍ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନ ଯେହେତୁ ଆପଣ କହିଛନ୍ତି ସଠିକ୍ ଉତ୍ତର ସାର୍ 4ଟି ପାହାଚ ଚଢ଼ିଲେ ବହୁତ ବହୁତ ଅଭିନନ୍ଦନ ଆପଣଙ୍କୁ ସାର୍ ଏଇ କଥାକୁ ନେଇ ଟିକେ ଗୁରୁଦେବଙ୍କ ପାଖକୁ ଯିବା ତାପରେ ମୁଁ ଜ୍ଞାନଗୁରୁ ଉପାଧିର ପ୍ରଶ୍ନ ନେଇ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବି ଗୁରୁଦେବ କ'ଣ କହିବେ ବାଣଭଟ୍ଟ ଭଟ୍ଟି କାବ୍ୟ ତାଙ୍କର ଭଟ୍ଟ କାବ୍ୟ ଅନୁସାରେ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନଙ୍କ ରାଜସଭାରେ ସେତେବେଳେ ରାଜାମାନେ ରାଜସଭାରେ ଅତ୍ୟନ୍ତ ବିଦ୍ୱାନ ସାଧୁ ସନ୍ତମାନଙ୍କୁ ରଖୁଥିଲେ ଯେମିତି ବିକ୍ରମାଦିତ୍ୟଙ୍କ ରାଜସଭାରେ ନବରତ୍ନ ପଣ୍ଡିତ ଥିଲେ ସେମିତି ପଣ୍ଡିତମାନଙ୍କର ମୂଳ କଥା ହେଉଛି ଶାସ୍ତ୍ରର ଆଲୋଚନା ହେଉଥିଲା ଆଜିକାଲି ରାଜନୀତି ଭଳି ସେ ନଥିଲା ରାଜାଙ୍କର ନୀତି ବା ରାଜାଙ୍କ ପାଖରେ ସେମିତି ବିଦ୍ୱାନମାନେ ବସୁଥିଲେ ମନ୍ତ୍ରୀ ସେମିତି ଥିଲେ ବିଦ୍ୱାନ ପଣ୍ଡିତମାନେ ସେମିତି ଥିଲେ ବିଭିନ୍ନ ଶାସ୍ତ୍ରର ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଥିଲା ଶାସ୍ତ୍ରରେ ଏହାର ନିଷ୍କର୍ଷ କ'ଣ କୁହାହେଉଥିଲା କାରଣ ରାଜା ଦରବାରକୁ ପ୍ରବେଶ କଲେ ସେନାପତି ମନ୍ତ୍ରୀ ଏମାନେ ସମସ୍ତେ ଉଠି ପ୍ରଣାମ କରୁଥିଲେ କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ରାଜଗୁରୁ ପ୍ରବେଶ କରୁଥିଲେ କିମ୍ବା ବିଦ୍ୱାନ ପଣ୍ଡିତ ପ୍ରବେଶ କରୁଥିଲେ ସ୍ୱୟଂ ରାଜାଙ୍କ ସହ ଏମାନେ ପ୍ରବେଶ କରୁଥିଲେ ସେତେବେଳେ ବିଦ୍ୱାନମାନେ ରାଜାଙ୍କ ଠାରୁ ଅଧିକ ସମ୍ମାନ ପାଉଥିଲେ ଯେଉଁ ରାଜ୍ୟରେ ବିଦ୍ୱାନମାନେ ରାଜାଙ୍କ ଠାରୁ ସମ୍ମାନ ନ ପାଇ ବିଦ୍ୱାନମାନେ ରାଜାଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦିଅନ୍ତି ସେ ଦେଶର ଅବସ୍ଥା ଯାହା ହେବ ତେଣୁ ଯେଉଁଦିନ ରାଜା ବିଦ୍ୱାନମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦେବେ ଏଥିରୁ କ'ଣ ଶିଖିଲେ ଆମେ ବାଣଭଟ୍ଟ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନ ବାଣଭଟ୍ଟଙ୍କୁ ହିଁ ସମ୍ମାନ ଦେଉଥିଲେ କବି ଭାବରେ ରଖିଥିଲେ ଆମେ ସବୁ ଛୁଆବେଳେ ପଢ଼ିନାହାନ୍ତି ଆଜ୍ଞା ରାଜା ସିନା ପୂଜା ପାଏ ଆପଣା ଦେଶରେ କବି ପୂଜା ପାଉଥାଏ ସାରା ସଂସାର ସାରା ଦେଶରେ ତେଣୁ ସେଥିପାଇଁ କବିମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦେବା ଏବଂ ସେମିତି ଜ୍ଞାନୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ରାଜା ବସିବା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହେଇଛି ନା ଯେଉଁମାନଙ୍କ ଗହଣରେ ବସିବେ ରାଜା ସେମିତି ହେବେ ଯେତେବେଳେ କବିମାନଙ୍କ ଗହଣରେ ରାଜା ବସୁଥିଲେ ସେ ସ୍ୱୟଂ ବି କବିତ୍ୱ ଗୁଣ ଥିଲା ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ବି ରସକର ଗୁଣ ଥିଲା ବିଭିନ୍ନ ରସ କଥା କହୁଥିଲେ ଶୃଙ୍ଗାର ହାସ୍ୟ କରୁଣ ବିଭିନ୍ନ ରସ କଥା ବି କହୁଥିଲେ ଏବଂ ରାଜ୍ୟ ସୁଶାସନ କରୁଥିଲେ ତେଣୁ ଏହି ବିଚାର ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ଆମ ରାଜା ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଏଇଭଳି ଅନୁପ୍ରାଣିତ ହେଲେ ଦେଶ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଚାଲିବ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆପଣ ପ୍ରବେଶ କଲେ केते सुंदर भाव में कथाटा आम समस्त को बुझिले बहुत बहुत धन्यवाद गुरुदेव आ एठी अति सुंदर भाव में संतोष सर माने 4टी प्रश्नर सठिक उत्तर दे सारी गोटे प्रश्न दूर रे वर्तमान ज्ञानगुरु उपाधिठू कौन लगुच विक्रमादित्य सर ठाकुर इच्छा हस कमिगला जे हसला आपण हौ संतोष सर जदि कहे ज्ञानगुरु उपाधि प्रश्न नहीं आप पाखक आसबि आज्ञा प्रस्तुत अच्छा ये पंचम प्रश्न आज्ञा ज्ञानगुरु उपाधिर प्रश्न मन देकी शुणिबे सर आ ये प्रश्न पे आपको बहुत बहुत शुभेच्छा सर प्रश्न होची ओडिशा रे प्रचलित झामु व्रत केउ संक्रांति दिन समापन हुए ऑप्शन होची मकर संक्रांति धनु संक्रांति मेष संक्रांति विषुव संक्रांति आपन को समय आरंभ होची वर्तमान महाविषुव पणा संक्रांति सर विषुव संक्रांति रे ताला पकेबी आज्ञा आपन शेष निष्पत्ति सर आज्ञा आज्ञा बहुत आत्मविश्वास रे मते पूरा वर्णना करी आपण चेष्टा करछन बुझिया पई आज्ञा। ताला पकेबी सर आज्ञा झामु ये जात्रा किंतु पंचम प्रश्न आज्ञा पकेबी सर आज्ञा ज्ञानगुरु उपाधिर प्रश्न आज्ञा पकेबी कौन कहूथिले सर कौन कहूथिले बुझेया पे चेष्टा करथुले नाई विषुव संक्रांति तो हनुमान जन्मदिन सर मोर तो एते धारणा नहीं किंतु विषुव संक्रांति रे हमें ताला पकेइचु आज्ञा सर जदी ठीक हे गेला बहुत बढ़िया जदी नहले बढ़िया बहीटा नहीं जीवी ना आउ जेहेतु ये पंचम प्रश्न विक्रमादित्य सर आपको उत्तर भी मु ग्रहण करी जेहेतु ये शेष प्रश्न तांको पई
ओडिशा रे प्रचलित झामु व्रत केउ संक्रांति दिन समापन हुए? ऑप्शन हूँ मकर संक्रांति, धनु संक्रांति, मेष संक्रांति, विषुव संक्रांति। आपको गोटे उत्तर भावी चिंतिकी देवे। मेष संक्रांति। आपण कहले मेष संक्रांति। मेष संक्रांति रे सर ताला पड़ीगला उभय भितर जार भी ठीक। आज्ञा आपण जदि आपनकर ठीक चारोटी पाहाच चढ़िबे आपनकर ठीक आपण एठरू ज्ञानगुरु उपाधि नहीं कि जिबे। जदि भूल उभय एठरू विदाय नहीं कि जिबे। कष्ट रे कहवा को पड़ुची सर उभय को एठरू विदाय नहीं कि जिबा को पड़िबो आपनको उत्तर अनुଯାयी। मो प्रश्न ठीक रे सुनिथिले ना सर? झामु यात्रा चलन सर नियम रे बंधा उभय एठू किसी ना किसी उपहार नहीं कि जाउचंती तो उभय को अनुरोध करी मझी को आसवा पई गुरुदेव को अनुरोध करी मझी को आसवा पई। सर जेहेतु सुजोग आपण पाखरे थिला किंतु आमे कोन करबा नियम रे बंधा सर आपण एठू ज्ञानगुरु उपाधि नहीं कि जाउचंती सर बहुत बहुत अभिनंदन आपण को। टी व्यस्त हो गले बोधे कहले सठिक उत्तर देइछि भूल केमती हो गला। आ सर जेहेतु आप अति सुंदर भाव में सुजोग आसलानी सी छाड़े ना जो मुहूर्त आप छाड़े सी छाड़े चलते ये कथा को नहीं टी गुरुदेव पाखक जापर आम प्रथा को आगे नवा गुरुदेव कौन कहे जो कथापी आम द्वंद्व करुले जो मेष संक्रांति और विषुव संक्रांति एबाटे मेष वृष मिथुन कर्कट सिंह कन्या एबाटे गणवे और से बैशाख ज्येष्ठ गणिले भी किंतु ताहा विषुव संक्रांति थिला कारण विषुव क्रांति विषुव रेखार आम सूर्यंकर गति हेले प्रखर सूर्य किरण हुए यार एक वैज्ञानिक कारण सूर्य सहित संपर्क एवं द्वितीय कथा हूँ जेहेतु सूर्य होउचंदी सकल शक्तिर आधार एवं सूर्य बिना एमती घास टिके ठीक रे कहलिब नाही समस्त शक्तिर आधार होउचंदी सूर्य से सूर्य किरण रे जीवन को चलवा पूर्व अनेक गरम माने जो जाइए निआरे चलवा खरारे बसवा ये सब अभ्यास करने द्वारा आमको कष्ट हो नाला ये सब अभ्यास कहीं आउ जड़े लोक खरारू आसी गछ मूल बस जड़े एसी रू आसिक गछ मूल बस बेसी सुख लगे खरारू आसी गछ मूल बस बुझीपार तो ये एगुड़िक सब अभ्यास कर पणा पिया जाऊला ये सब व्यवस्था से जो आम पुरातन लोक मैंने बहु विज्ञान सहित संपृक्त थिले केमिति खरा दिन में देह खराब हम ना विभिन्न प्रकार रोग सृष्टि हम ना से बेलपणा पीबार व्यवस्था कराइला ठंडा पानी पीबार व्यवस्था करते ये सब व्यवस्था करने द्वारा शरीर सुस्थ रोला और सूर्यंकर प्रखर कड़ी भितर देहर केमी सुस्थता रही व्यवस्था कराला ये सब यात्रा झाबु यात्रा आदि व्यवस्था कर उद्देश्य होची से। बहुत बहुत धन्यवाद गुरुदेव अति सुंदर भाव में कथा आम समस्त को बुझेले। मु प्रथमे विक्रमादित्य सर आपको अनुरोध करी आध्यात्मिक बहिर उपहार गुरुदेव हाथ आप ग्रहण कर गोटे जोरदार करतालीटे दबा। मु वर्तमान संतोष सर आपको अनुरोध करी प्रथमे गुरुदेव हाथ प्रथम ये आध्यात्मिक बहिर उपहार ग्रहण कर गोटे तालीटे देदबा। तापर ये ज्ञानगुरु उपाधि बहुत बहुत अभिनंदन उभय को किसी ना कि नहीं जाऊँगी उभय भारी ज्ञानी भारी गुणी बहुत भल लगे आपने आसिले कि गलापर अधिक भल पाइबा बांटे समस्त कही आपण भी कहूँ मुझे जानी आपने बांटुंट टिके बढ़ेदेवे। बर्तमान आम आउ दुई जन को मंच उपरको डाकिबा। सर्वप्रथम मुझे जहाँ को डाकिबी से आसछन्ती कटकरू से होउछन्ती गोलकनाथ सामल गोटे जोरदार करताली सहित आम तांको स्वागत जणेबा। गोलकनाथ सर आपन को नमस्कार स्वागत जणुछि आम ये मंच को। आज्ञा आपन को मोर मध्यम प्रणाम। केमिति अछन्ती सर? बहुत भलरे अछि। बढ़िया लगुच कौन कहले सर आप हसी हसी आसिले एबे भी आपन मुहर से हसटे अच्छी मतलब भारी बढ़िया लगे। कहते नहीं कि सामने जो मनुष्यटी हसिले जो मैंने सामने था मुहर भी हसटी चली आसे। आज्ञा अति सुंदर सर सब एमती हसती सब हस कौन करती सर? ठाकुर गोटे छोटकाटिया बिजनेस संस्था देइछन्ती से मोर परिवार मु गुजराण मेंटौछि। कथा जनाऊँगी जे से रोजगारटा भारी जोर थी प्रभु को इच्छा जोर चले तांको इच्छा आस्ते चले भी तांको इच्छा से जेमिति चाहिए सेमिति चलेबे संस्था। फिर भी कौन सी संस्था है सर? कौन फैब्रिकेशन हमर जो ग्रिल फेल काम हुए आगे बुझी गेली आ सेइथिरे तो मु सुनिछि जोर मिले आ मिलु नै आज्ञा घर पाखरे 5-7टा 10टा संस्था आइ गलानी। ओहो आ ये बर्तमान जो कोविड चली 2 वर्ष ला काम बंद एई समयटा तो आम भाग्य जा अछि प्रभु दउछन्ती से हिसाब रे प्रभु संसार को चलै छन्ती।
बहुत भल लगे सर कौन गोटे भाविक आसी सर आम मंच को बहुत दिन मोर आशा आकांक्षा जे ए प्रार्थना चैनल मंच केमती आसबि विशेषकर ज्ञानगुरी रे अरे वाह माने शनिवार रविवार जमी 7:30 हो मु ठाकुर घरे पूजा करदे कि आसी टीवी पाके बसीजी आउ जो चैनल अच्छी से सब सीरियल चलथबो किंतु हमर मैडम भाउज बड़ भाई माँ पिला माने मु कहि तुम सब से घर को पळा कहना मुझे आध्यात्मिकवादी ईश्वर ऊपर मोर विश्वास बहुत आज्ञा। तापर जगतगुरु ठाकुर श्री श्री अभिराम परमहंस देवंकर आज्ञा। मु हूँ चरणाश्रित अच्छा दीक्षित 1988 मसीह अरे बाप रे तेणुक ये चैनल भी प्रार्थना चैनल ठाकुर प्रोग्राम बहुत देइछि मु भी ठाकुर जो अभिराम परमहंस देवंकर 100तम वार्षिकोत्सव पालन होता 2003 रे आउ आमर प्रार्थना चैनल तरफ आमर कटक अभिराम आश्रित परिवार संघ नुआपड़ा आश्रम को जाइथिले आमर सेठी अनुभूति मु कहिथिली मते सुजोग मिलिथला सर आम आउरी कथा आज्ञा, आज्ञा, आज्ञा। किंतु मु किंतु आपन पई कम से कम एति कामना करबी जेहेतु आम मंच को आपण आसीचंती एठु कम से कम आध्यात्मिक बहिर उपहार जदि हबो ता सहित ज्ञानगुरु रूपादी निहाती एठु नै कि जानतु सर आज्ञा, आज्ञा। आम ए विषय आउरी गुडाय कथा हबो सर आज्ञा। बहुत बहुत धन्यवाद सर चलते आउ जन को मंच उपरको डाकिबा से आछंती कटक रु से होचंती सौम्य रंजन दास गोटे जोरदार करताली से आम स्वागत जणेबा सौम्य रंजन भाई नमस्कार स्वागत जणुछि आम ये मंच को केमिति अछन सर भल अच्छे केते भलो सर बहुत भल कौन करंती सर फल दुकान आज्ञा अरे बाबा तमें तो बढ़िया जिनस आपण खाउचंती ना ना बिकुचंती हुए एमतिया कि निज घर पे आग रखी दियंती तापरे परंक पे ना ना घर को नियंतीनी घर को निए जिते फोन आसला निए माने आमर जड़े गोटे अध्याय आसी जड़े आपन को भले से देखा जाती मत माने हठात लगे आप आउ थे आसीगले कि यही अल्प दिन पूर्वर 3-4-5 अध्याय पूर्वर से आसी तो सर कौन भाविकी आम मंच को आसी ठाकुर को टीवी रे प्रार्थना चैनल देखे और जीवा प्रार्थना चैनल ठाकुर को विषय आप तो किसी जान जहाँ ठाकुर करेंगे तो चलतु बहुत भल लगे सर किंतु मुझे एत कामना करी जे कम से कम आध्यात्मिक बहिर उपहार जदि हम ता सहित ज्ञानगुरु रूपाधि आपको निहाती मिलू सर एति मोर कामना बहुत बहुत धन्यवाद सर उभय सुंदर मनीष बर्तमान आम सहित ताले अपेक्षा कहीं जहा हो जाइए शुरू शोर ना ज्ञानगुरु सीजन 2 ओके आम गहन रे बर्तमान गोलोकनाथ सर आउ सौम्य रंजन सर अच्छा पुणी थे सर उभय को स्वागत जनाऊँगी आउ अल्प विषय नियम टे बुझे दूसरी 5टी प्रश्नर कथा जदि आम सठिक उत्तर दौचे ज्ञानगुरु रूपाधि निहाती नहीं कि जदि कम से कम 3टी प्रश्नर सठिक उत्तर दौचे ताले एठू आध्यात्मिक बहिर उपहार निहाती नहीं कि जाऊे प्रथम प्रश्न बजर पर रही आगुआ बजर दबेबे प्रश्न पाखक चलीज जो उत्तर भूल हम प्रश्न आउ जन पाखक चलीज जदि गोटे उत्तर को गोटे प्रश्न को उभय भूल उत्तर दौरान ताले एठू उभय को विदाय नहीं कि जावाक पड़ो प्रत्येक प्रश्न 30 सेकंड समय मिल कथा एति सौम्य रंजन सर बुझीगला आज्ञा गोलोकनाथ सर बुझीगला आज्ञा घरे किए किए अच्छा गोलोकनाथ सर घरे माँ अच्छा 90 एभव हो गलानी अरे बाप रे अच्छा बड़ भाई बड़ भाउज भाईंकर बड़ पुओ आउ बोहू नाती नातुणी 2टा बड़ भाईंकर पुओंकर झील गोटा पुओ गोटा तापरे मोर 2टा झील 2टा पुओ झील 2टा बाहाघर हो जाइए अच्छा 2011 मसीह बड़ झील भाई था आउ 2018 मसीह सान झील तापरे बड़ पुओ 26 पुरी 27 चलला सान पुओ को 19 पुरी 20 चलला आप तो पूरा वर्णना करी कही दउचंदे घर कथा आज्ञा मन भीतर अच्छी पार्टी अच्छी बाहर जाओ आपन डेट असुविधा हेनी मोर बेले बेले कौन हुए कि मो धर्मपत्नी मत बेले बेले पचार दियंती मन अच्छी तुम आम कौ दिन माने आम बाहागर होता डेट मन पड़ेनि मोर जहाँ हुए तापर सार आपको बढ़िया लगुच वर्ष सहित आप पूरा कहते 2000 एतिक या 2000 एतिक या 19 पूरी 20 है बहुत भल लगे सर जाओ भल माने अच्छा माँ को विषय कहले चलाबुला कर पूरा एक्टिव अच्छा तापर आज मुझे आसिली सकाळु बाहरी खबर आज्ञा एठू जेबे ठारू जाइए माने खाइबा पीवा सोई आमर कमी जाइए आम आज्ञा चैनल आगे बसी देखू आपण प्रश्न करती जो मैंने पार्टिसिपेट करते भाई मैंने से उत्तर दिखती जोटा आम जानी था से बसिकी आम कहीदू आ जोटा न जानी था सेटा आपण मुहर शुणा चाहू एवं जो ऑप्शन थाए जो बाबू मैंने पार्टिसिपेट करते मुखर शुणा आम आशा कर
ଯେ ଆମ ପାଖକୁ ଯେତେବେଳେ ଖବର ଗଲା ଆମେ ଇଚ୍ଛା କଲୁ ଠାକୁରଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ଏଠି ଆସି ପହଞ୍ଚିଛୁ। ବିଶେଷ କରି ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ବେଶୀ ଦେଖିବା ପାଇଁ ଏଠିକି ଆସିଛି। ଆପଣ ମଝିରେ ଦାଢ଼ି ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲେ, ଘରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ଯେ ଆପଣ ସେ ଦାଢ଼ି କାହିଁକି ଛାଡ଼ିଥିଲେ। କିନ୍ତୁ ଯାହା ହଉ ଏଠି ପହଞ୍ଚିଲା ପରେ ଆପଣ ଦାଢ଼ି କାଟି ଦେଇଛନ୍ତି, ଘରେ ଦେଖିବେ ଆଉ କ'ଣ ଅଛି। କିନ୍ତୁ ଆସିଲା ବେଳକୁ ମାଆଙ୍କ ଠାରୁ ପ୍ରଣାମ ମୁଁ କଲି। ମାଆ କହିଲେ କୁଆଡ଼େ ଯାଇଛୁ, ମୁଁ କିନ୍ତୁ କହିନି ଆଜ୍ଞା, ସସ୍ପେନ୍ସ। ଆଉ ଡେଲି ଠାକୁର ପୂଜା ପରେ ମୁଁ ମାଆଙ୍କ ପାଇଁ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ନିବେଦନ କରେ। 90 ଏଭବ ହେଲାଣି ଯେ ମୁଁ ଠାକୁରଙ୍କ ପାଇଁ ଜଣାଏ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଯେ ପ୍ରଭୁ ମୋ ଆୟୁଷଠୁ 5 ବର୍ଷ ଆୟୁଷ ମୋ ମାଆକୁ ଦେଇଦିଅ, କାହିଁକିନା ମୋ ବଡ଼ ପୁଅ ବାହାଘରକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ମାଆର ଭାରି ଇଚ୍ଛା। ମାନେ ବଡ଼ ପୁଅ 26 ପୁରୀ 27 ଚାଲିଲେଣି। ତାପରେ ମୋ ମିସେସ୍ ଟିକେ ଘର କାମଧନ୍ଦା କରିବା ପାଇଁ ଟିକେ ଅକ୍ଷମ, 2ଟା ଝିଅ ଚାଲିଗଲେ। ଆଉ ସକାଳୁ ମୁଁ ଠାକୁର ପୂଜା ସାରୁ ସାରୁ ମୋର 10ଟା 11ଟା। ତାପରେ ସଂସ୍ଥା କଥା ଅଛି, ଖାଲି ମଝିରେ ମଝିରେ ମାଆ କହେ ଆରେ ପୁଅ ବାହାଘର କେଉଁଦିନ କରିବୁ, ପୁଅ ବାହାଘର କେଉଁଦିନ କରିବୁ। ମୁଁ କହିଲି ପ୍ରଭୁଙ୍କର ଇଚ୍ଛା ଯେବେ ହେବ ସେବେ ହେବ, ଆଉ ତୁ ପହଞ୍ଚ। ମୁଁ ଡେଲି ଠାକୁରଙ୍କ ପାଖେ ଜଣାଉଛି ତୋ ପାଇଁ, ମୋ ଆୟୁଷରୁ ତୁ ଆୟୁଷ ନେଇଯା, କିନ୍ତୁ ତୁ ବାହାଘର ଦେଖିବୁ ଯିବୁ। ଆଉ ମାଆ ବର୍ତ୍ତମାନ ଆକ୍ଟିଭ ଅଛନ୍ତି। କେଡ଼େ ବଡ଼ କଥାଟେ କୋଉ କହିଦେଲେ, ମାନେ ମୋ ଆୟୁଷରୁ ମୋ ମାଆଙ୍କ ପାଖକୁ ସେ ଆୟୁଷ ଚାଲିଯାଉ। ବହୁତ ବଢ଼ିଆ ସାର୍, ପ୍ରଭୁଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଅଛି। ଆଉ ନିହାତି ଏବେ ବି ଫିଟ୍ ଅଛନ୍ତି, ମାନେ ବଢ଼ିଆ। ଆଉ ଏଇଠି ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି ସୌମ୍ୟ ରଞ୍ଜନ ଭାଇ। ଘରେ କିଏ କିଏ ଅଛନ୍ତି? ଘରେ ଆଜ୍ଞା ବାପା ଅଛନ୍ତି, ମା' ଅଛନ୍ତି, ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି, ଆଉ ପିସ୍ ବି ଅଛନ୍ତି, ଆଉ ବଡ଼ ବୋଉ ବି ଅଛନ୍ତି। ଭାବି ମନେ ପକେଇ କହୁଛନ୍ତି, ଘରେ ଗଲେ ଦେଖିବେ କହିବେ ଦେଖିଲନି ଆର ଜଣ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସବୁ ବର୍ଣ୍ଣନା କଲେ, ତମେ କାହିଁ ଟିକେ ରହି କହିଲ। ମାନେ ମୋ ବାପା ଏତେ ଭଲ ପାଏ, ମୁଁ ଭଜନକୁ ଯାଇଥିବି ଆସିବା ଯାକେ ବି ଖାଇ ନଥିବେ, ଆଜି ଯାକେ ହେଲାଣି। ମାନେ ବାପା ମା ମାନେ ମୁଁ ଘରକୁ ଗଲେ ଖାଇବି, ମାନେ ମୁଁ ଯଦି ନ ଆସିଥିବି ସେଦିନ ଉପାସ ରହିଯିବେ ବାପା। ମାନେ ଏତିକି କାମନା କରୁଛି, ମୁଁ ପଛେ ମରିଯାଏ କିନ୍ତୁ ମୋ ବାପା ମା ବଞ୍ଚିଥାନ୍ତି। ଚାଲନ୍ତୁ ସାର୍, ଏଇ ବାହାନାରେ ଏଇଠି ଯେଉଁମାନେ ଆସନ୍ତି କେଡ଼େ ବଡ଼ ବଡ଼ କଥା କହିଦିଅନ୍ତି, ସେ କଥା ଗୁଡ଼ା କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଛୁଏଁ, ଆମ ହୃଦୟକୁ ଛୁଏଁ। ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। ଯଦି ଉଭୟ ମୋତେ କହିବେ, ଅନୁମତି ଦେବେ, ତାହେଲେ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ବଜାର ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ନେଇକି ଆସିବି ସାର୍, ଯଦି ଆପଣମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି। ଅନୁମତି ନୁହଁ ଆଜ୍ଞା, ଅନୁରୋଧ ଆମେ କରୁଛୁ। ତାହେଲେ ଆପଣ ବି ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି? ଅତି ସୁନ୍ଦର ସାର୍, ବଜାର ଉପରେ ହାତ। ଇଏ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ବଜାର ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ। ମୁଁ ପ୍ରଶ୍ନ ଶୁଣି ସାରିଲା ପରେ ବଜାର ଦବେଇବେ, ମନ ଦେଇକି ଶୁଣନ୍ତୁ। ତପୋଇ କାହାଣୀରେ ତପୋଇର ପିତା କିଏ ବୋଲି ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ସାର୍ ଯେହେତୁ ବଜାର ଆପଣ ଆଗୁଆ ଦବେଇଲେ, ଗୋଲଖନାଥ ସାର୍ ଏ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣ ପାଖକୁ ଯାଉଛି। ପ୍ରଶ୍ନ ଆଉଥରେ ଶୁଣି ଦିଅନ୍ତୁ। ତପୋଇ କାହାଣୀରେ ତପୋଇର ପିତା କିଏ ବୋଲି ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ଅପସନ୍ ହେଉଛି ମନୋହର ସାଧବ, ଯଜ୍ଞେଶ୍ୱର ସାଧବ, ମହେଶ୍ୱର ସାଧବ, ଧନେଶ୍ୱର ସାଧବ। ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ। ଧନେଶ୍ୱର ସାଧବ। ସାର୍ ଯଦି କହିବେ ତାଲା ପକେଇବି, ଚାହିଁଲେ ବଦଳି ପାରିବେ। ଆଜ୍ଞା ଧନେଶ୍ୱର ସାଧବ। ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ସାର୍? ଆଜ୍ଞା। ତାଲା ପକେଇବି ସାର୍? ଆଜ୍ଞା ପକେଇବି। ଆଜ୍ଞା। ତାଲା ପଡ଼ିଗଲା ସାର୍। ଯଦି ଠିକ୍ ଗୋଟିଏ ପାହାଚ ଚଢ଼ିବେ, ଯଦି ଭୁଲ ଏ ପ୍ରଶ୍ନ ସୌମ୍ୟ ରଞ୍ଜନ ଭାଇଙ୍କ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିବ। ଆପଣ କହିଲେ ଧନେଶ୍ୱର ସାଧବ ସାର୍। ଓ ସମୟର ପରିସମାପ୍ତି ଘଟିଛି। ଆଜିର ଏ ଅଧ୍ୟାୟ ଆମକୁ ଏଇଠି ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ଇଏ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା ସାର୍, ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତର ଗ୍ରହଣ କରିସାରିଛୁ। ଯେହେତୁ ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଏ ଉତ୍ତର ବିଷୟରେ ଆମେ ଜାଣିବୁ, ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତର ବି ଗ୍ରହଣ କରିବି ସାର୍। ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ ମୋତେ କହିଦେବେ। ତପୋଇ କାହାଣୀରେ ତପୋଇର ପିତା କିଏ ବୋଲି ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ଅପସନ୍ ହେଉଛି ମନୋହର ସାଧବ, ଯଜ୍ଞେଶ୍ୱର ସାଧବ, ମହେଶ୍ୱର ସାଧବ, ଧନେଶ୍ୱର ସାଧବ। ସାର୍ କହିଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତର କ'ଣ ଭାବିଚିନ୍ତି କି କହିବେ? ମହେଶ୍ୱର ସାଧବ। ଆପଣ କହିଲେ ମହେଶ୍ୱର ସାଧବ। ତାଲା ପଡ଼ିଗଲା ସାର୍। তো ঠিক কি ভুল ମୁଁ এই ଅଧ୍ୟାୟରେ ଜାଣିପାରିବିନି, ମୋ ପାଖକୁ ସୂଚନା ବି ଆସିବ ନାହିଁ। ଆମେ ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଜାଣିବା। ତ ଉଭୟଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ବି ଆମ ସହିତ ରହିବେ। ଆଜ୍ଞା। ଆଜି ତ ସମୟ ହେଇଯାଇଛି, ଆମେ ଆପଣମାନଙ୍କଠୁ ବିଦାୟ ନେଉଛୁ, କିନ୍ତୁ ଇଏ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଆମେ ପୁଣି ଏଇଠି ଆସିବୁ, ଯେଉଁଠି ଛାଡ଼ିଛୁ ସେଇଠୁ ପୁଣି ଆରମ୍ଭ କରିବୁ। ଉଭୟ ଆମ ସହିତ ରହିବେ। এই ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଠିକ୍ ଦେଇଛନ୍ତି କି ନାହିଁ ଆମେ ଜାଣିବା ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ। କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଟିକେ ଭଲରେ ରୁହନ୍ତୁ, ଟିକେ ଖୁସିରେ ରୁହନ୍ତୁ, ହସନ୍ତୁ, ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଟିକେ ହସାନ୍ତୁ। ସତ କହୁଛି ଆଜ୍ଞା, ଟ୍ୟାକ୍ସ ପଡ଼େନି। ଯାହା ହେଇଯାଇଛି শুরু শোର ନା ଜ୍ଞାନଗୁରୁ ସିଜନ୍ 2। ରହିଲି ଆଜ୍ଞା, ନମସ୍କାର। ପ୍ରାର୍ଥନା ଆମ ଆନନ୍ଦର ଉତ୍ସ।